आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मविष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। बृंहितं तेजसां पुञ्जं वायुराकाशमेव च प्रभुस्त्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं। बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्। तं सूर्यं लोककर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। श्रीविष्णुं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। सूर्याष्टकं पठेन्नित्यं ग्रहपीडा प्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। अमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्तजन्म भवेद्रोगी जन्म जन्म दरिद्रता। स्त्रीतैलमधुमांसानि ये त्यजन्ति रवेर्दिने न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। स्त्रीतैलमधुमांसानि ये त्यजन्ति रवेर्दिने न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। अथ नवग्रहमन्त्राः। ॐ मा सत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता रथेन देवो याति भुवनानि पश्यन्नो अग्न्यं दोतं वृणीमहे होतारं विश्ववेदसो अस्य यज्ञस्य सकृतो कद्रुद्राय प्रचेतसे मेढुष्टमाय तव्यसे वोचेमसन्तमगुं हृदे आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णयो भवावाजस्य सङ्गथे अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषज अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजेः गौरीमिमाय सलिलादितक्षच्चेकपदे विपदेशा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभुवुषे सहस्रा अक्षरा
परमे व्योवन् अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पति पृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सिजिन्वते शोना पृथिवी भवानुक्षरा निवेशिने यच्छानः सर्म सप्रथाः क्षेत्रस्य पतिना वयगुं हितेनेव जयामसे गामस्वं पोषयित्र वासनो मृडा तेदृशे उद्भुज्य स्वाग्ने प्रजागुष्ये मिष्टा पूर्ते सगं त्रिदेधामयञ्च पुनः कृण्वग्स्त्वा पितरं विवानमन्वातागुं सेत्वैतन्तुमेतौ इदं विष्णुर्विक्रमे त्रेधा निदते पदौ समूढमस्य पागुं सुरे सहस्रशेरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यधिष्ठद्दशाङ्गुलो बृहस्पते अतियदर्हो अर्ह आद्युमद्विभाति कृतमज्जनेषु यद्येद यच्छव सत्त प्रजात तदस्मासु द्रविणं देहि चित्रो इन्द्रमरुत्वह्य पाहि सोमं यथा स्यार्याते अपि वस्सु तस्य तव प्रणीति तव सोरसर्मन्नाविभासन्ति कवयस्सु यज्ञाः ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसेमतः सुरुचो वेन आवह स बुध्न्यावुपमा अस्य विष्टा सदस्य योनिमसदस्य विवः शुक्रन्ते अन्यज्जदन्ते अन्यद्विषुरूपे अहने जौरिवासे विश्वाहि मायावसि स्वधावो भद्राते पोषन्निहरातिरस्तु इन्द्राणीमासु नारिषु सुपत्ने महमस्त्रवो न ह्यस्यापरञ्जनजरसा मरते पतिः इन्द्रं वो विस्पतस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः ॐ शमग्निरग्निभिस्करश्चन्नस्तपतु सूर्यः शम्बातो वात्परपा अपस्त्रिधः यमाय सोमगुं सुनुत यमाय जुहुता अविः यमगुं ह यज्ञो गच्छत्यज्ञदोतो अरङ्कृतः प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहमस्तन्नो अस्तु वयगुस्याम पतयोरयेणाम् कयानश्चित्र आभुवदोते सदा वृधः सका कया षष्ठया वृता आयङ्गौ पुष्यरक्कमे दशनं मातरं पुनः पितरं च पयन् सुवः नमो अस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवे मनो ये अन्तरिक्षे ये दिवि तेभ्यः सर्पेभ्यो नमः केतुं कृण्वन्न केतवे पेशो मर्या अपेशसे शंषद्विरदा यथाः ब्रह्मा देवानां पदवी कवीनां ऋषिर्विप्राणां महिषो मृगाणां सेनो गृद्रा नागुस्वतिर्वना नागुः सोमः पवित्र मत्येतिरेभन्नो सचित्रचित्रं चितयन्तमस्मै चित्रक्षत्रचित्रतमं वयोधां चन्द्रं रयिं पुरवीरं बृहन्तौ चन्द्रश्चन्द्राभिगृणते यवस्व आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे नमः ॐ शान्तिः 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 अध सूर्यसूक्तम् ॐ नमो मित्रस्य वरुणश्च चक्षुषे महोदेवाय सद्धृतं सपर्यता दूरे दृशे देवजायत केतवे दिवस्पुत्राय सूर्याय संस्यत सा मा सत्योक्तिः परिपातु विश्वतो द्यावा च यत्र ततननानि च विश्वमन्ययन विशते यदे जति विश्वामापो विश्वाहोदेति सूर्यः निते अदेवः प्रदिवो निवासते यदेतसोभिः परितैरधर्यसि प्राचीन्यमन्यदनुवर्तते रज उदन्येन ज्योतिषा यासि सूर्या येन सूर्या ज्योतिषा बाधसे तमो गच्छ विश्वमुदीय श्रीभानुना तेनास्मदिस्वा मुनिरामनाहुति मपामेवामपा दुष्स्वप्नसुवा
ವಿಶ್ವಸ್ಯ ಹಿ ಪ್ರೇಷಿತೋ ರಕ್ಷಸಿ ವ್ರತಮಹೇಳಯನ್ನುಚ್ಛರಸಿ ಸ್ವಧಾ ಅನು ಯದದ್ಯತ್ವಾ ಶೂರ್ಪಾ ಬ್ರವಾಮಹೇ ತಂ ನೋ ದೇವ ಅನುಮಂಸೈರತ ಕ್ರತುಂ ತನ್ನೋ ದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ತನ್ನ ಆಪಃ ಇಂದ್ರಃ ಶೃಣ್ವಂತು ಮರುತೋಹಂ ವಚಃ ಮಾಸೂನೇ ಭಾಮ ಸೂರ್ಯಸ್ಯ ಸಂದೃಶಿ ಭದ್ರಂ ಜೀವಂತೋ ಜರಣಾಮಸೀಮಹಿ ವಿಶ್ವಾಹಾ ತ್ವಾ ಸುಮನಸಃ ಸುಚಕ್ಷುಷಃ ಪ್ರಜಾವಂತೋ ಅನಮೇವ ಅನಾಗಸಃ ಉದ್ಯಂತ್ಯಂ ತ್ವಾ ಮಿತ್ರಮಹೋ ದಿವೆ ದಿವೆ ಜೋಗ್ಜೀವಾಃ ಪ್ರತಿಪಶ್ಯೇಮ ಸೂರ್ಯ ಮಹಿರ್ಜ್ಯೋತಿರ್ಬಿಭ್ರತಂ ತ್ವಾ ವಿಚಕ್ಷಣ ಭಾಸ್ವಂತಂ ಚಕ್ಷುಷೇ ಚಕ್ಷುಷೇ ಮಯಃ ಆರೋಹಂತಂ ಬೃಹತಃ ಪಾಜಸಸ್ಪರಿ ವಯಂ ಜೀವಾಃ ಪ್ರತಿಪಶ್ಯೇಮ ಸೂರ್ಯ ಯಸ್ಯ ತೇ ವಿಶ್ವಾ ಭುವನಾನಿ ಕೇತುವ ಪ್ರಚೇರತೆ ನಿಚ ವಿಶಂತೆ ಅಕ್ತುಭಿಃ ಅನಗಾಸ್ತ್ವೇನ ಹರಿಕೇಶ ಸೂರ್ಯಾಹ್ನಾಹ್ನಾನೋ ನಸ್ಯ ಸಾವಸ್ಯ ಸೋದಿಃ ಸ್ಯನ್ನೋ ಭವ ಚಕ್ಷುಷಾ ಸ್ಯಂ ನೋ ಹನಾಸ್ಯಂ ಭಾನುನಾ ಸ್ಯಂ ಹಿಮಾಸ್ಯಂ ಧೃಷೇಣ ಯಥಾ ಸಮಸದ್ವಶ್ಚಂದುಷೇ ದೂರೋಷೇ ತತ್ಸೂರ್ಯ ದ್ರವಿಣಂ ದೇಹಿ ಚಿತ್ರಂ ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. अरुणाय शरण्याय करुणारससिन्धवे असमानबलाय आर्तरक्षकाय नमो नमः. आदित्यायादिभूताय अखिलागमवेदिने अच्युतायाखिलज्ञाय अनन्ताय नमो नमः. इनाय विश्वरूपाय इज्यायेन्द्राय भानवे इन्दिरामन्दिराप्ताय वन्दनीयाय ते नमः. ईशाय सुप्रसन्नाय सुशीलाय सुवर्चसे वसुप्रदाय वसवे वासुदेवाय ते नमः. उज्ज्वलायोग्ररूपाय ऊर्ध्वगाय विवस्वते उद्यत्किरणजालाय हृषीकेशाय ते नमः. ऊर्जस्वलाय वीराय निर्जराय जयाय च ऊरुद्वया भावरूप युक्तसारथये नमः. ऋषिवन्द्याय रुक्खन्त्रे वृक्षचक्रचराय च ऋजुस्वभावचित्ताय नित्यस्तुत्याय ते नमः. रूपायोज्ज्वलतेजसे वृक्षाधिनाथमित्राय पुष्कराक्षाय ते नमः. लुप्तदन्ताय शान्ताय कान्तिदाय घनाय च कनत्कनकभूषाय खद्योताय नमो नमः. लोनिताखिलदैत्याय सत्यानन्दस्वरूपिणे अपवर्गप्रदाय आर्तशरण्याय नमो नमः. एकाकिने भगवते सृष्टिस्थित्यन्तकारिणे गुणात्मने घृणिभृते बृहते ब्रह्मणे नमः. ऐश्वर्यदाय शर्वाय हरिदस्वाय शौरये
दशदिक्सम्प्रकाशाय भक्तवस्याय ते नमः। ओजस्कराय जयिने जगदानन्दहेतवे जन्ममृत्युजराव्याधिवर्जिताय नमो नमः। उच्चस्थानसमारूढरथस्थाये सुरारये कमनीयकरायाब्जवल्लभाय नमो नमः। अन्तर्बहिः प्रकाशाय अचिन्त्यायात्मरूपिणे अच्युतायामरेशाय परस्मै ज्योतिषे नमः। अहस्कराय रवये हरये परमात्मने तरुणाय वरेण्याय ग्रहाणां पतये नमः। भास्करायादिमध्यान्तरहिताय च सौख्यप्रदाय सकलजगतां पतये नमः। नमः सूर्याय कवये नमो नारायणाय च नमो नमः परेशाय तेजोरूपाय ते नमः। ॐ श्रीं हिरण्यगर्भाय ॐ ह्रीं सम्पत्कराय च ॐ ऐं इष्टार्थदाय अनुप्रसन्नाय नमो नमः। श्रीमते श्रेयसे भक्तकोटिसौख्यप्रदायिने निखिलागमवेद्याय नित्यानन्दाय ते नमः। ॐ छाया उषा देवी समेत श्रीसूर्यनारायणे नमः। यो मानवः सन्ततमर्कमर्चयन् पठेत् प्रभाते विमलेन चेतसा इमानि नामानि च तस्य पुण्यमायुर्धनं धान्यमुपैति नित्यम्। इमं स्तवं देववरस्य कीर्तये शृणोति योऽयं सुमनाः समाहितः। समुच्यते शोकदावाग्निसागराल्लभे तत्सर्वान् मनसो यथेप्सितान्। इति श्रीमदथर्वणरहस्ये सूर्याष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्।